जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कइसे आप मन सब? आशा करत हों कि सब बढ़िया होइहा। आज हम अभी घर में बनाथे कुछ स्पेशल। देखन पहले घर में का का करत हवे। अभी बजत हे दोपहर के 2:15। का करत हे जी? माला कौन पहना दे तोला? तू पहनाई है? क्या? जय जोहार बोल दे। तो संगवारी हो, आज हम घर में खाना में बनाथे कुछ स्पेशल। त चलो बने रहिहा वीडियो में, अउ चैनल ला, अब पूरा वीडियो देखिहा, अउ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दिहा। तो आप मन ल बताथन का बनाथे। आज थोड़ा सा खाना बनाए हे, लेट हो गिसे, काहे कि हमन चले गए रहेन सामान लेहे ला, शॉपिंग करे ला, राशन सामान लेहे ला। और थोड़ा सा गुड़िया के भी तबीयत ठीक नहीं रहिसे, तेकर वाले भी चल दिए रहेन। फिर अब खाना बनाया, थोड़ा टाइम हो गए, 2 बज गए। अब अभी घर आके हमन बनात हन खाना, मतलब मैं बनात हूँ, पति देव जी काम करत हैं। तो आप मन ला दिखात हन आज सब्जी में बने कुछ स्पेशल। तो संगवारी हो, देखे काय, आप मन ला टमाटर चटनी लगत होही, लेकिन एह नीम फूल ए। हाँ, नीम फूल, एकर टेस्ट मस्त लगथे और शरीर के लिए भी अच्छा, लेकिन अच्छा लगथे, हाँ, खाए में भी। हमन ये भात और नीम फूल। आप मन कौन कौन नीम फूल खाए हा, कमेंट करके जरूर बताइए। संगवारी हो, तो भात अभी डबकत होइस, अब थोड़े देर में हो जाही, 2 मिनट में नहीं होए हे अभी। त संगवारी हो, आप मन कौन कौन नीम फूल खाए हा, कमेंट करके जरूर बताइहा, और जो खाए हा वो कैसे लगथे, उल कमेंट करके जरूर बताइहा। तो संगवारी हो, मैं भात ला पसा डाले हूँ। अब चला मैं आप मन ला कुछ चीज दिखात हूँ। आप मन ला भी देख के अच्छा लगही। हमन, मतलब मैं हा आप मन ला छोटे से अपन बारी ल दिखात हूँ। हमर पति देव जी लगाए हे। यहाँ के थोड़ा सा बाहर के व्यू भी दिखात हूँ। तो देखा संगवारी, हे हमर घर के बाहर के नजारा हे, देखे में कतना मस्त लगथे। एक बार तो संगवारी, एती कपड़ा उपड़ा सुखाए हे। ए दे, सामने भी आप मन ला दिखात हूँ। मम्मी, एक बार ना ऊपर को भी दिखाएंगे। एती पूरा कपड़ा उपड़ा सुखाए हे। ए दे, ये हमर घर के फ्रंट ए। एकर एक ठो वीडियो बनाहा, होम टूर वाला। संगवारी, देखा दे हमर घर के नजारा कितना बढ़िया दिखत हे, देखे ले इतना मस्त लगथे, हरियाली हरियाली जैसे। एक चीज अउ दिखाथों संगवारी हो, संगवारी हो, मैं रहिथों तेलंगाना में, अउ हमन ला यहाँ भाजी खाए ला नहीं मिले, तेकर वजह से देखा मोर पति देव जी लगाए हे छोटे से बारी। तेलंगाना में रथन, यहाँ भाजी खाए नहीं मिले, भाजी खाए, मोर पति देव जी भाजी के बहुत शौकीन हे। अउ देखा ये लगाए हे मिर्चा के, ये दे, देखे पक गए छोटे से, ये दे अउ हे, ये दे अउ हे लाल लाल, ये छोटे वाले, ये दे ऐसी बीच बीच में अउ फलत हे, ये दे अउ मिर्ची, ये दे, ये दे अउ फूल उल मन लगे हे, ये दे लगाए हे मोर पति देव जी। अच्छा लगथे खुद के जब घर में ना छोटे छोटे ऐसे कुछ लगे रहथे ना, अपन बारी के भाजी वाजी खाए ला। ये लगे हे दे मुरई भाजी अउ लाल भाजी। संगवारी हो, का करिहा, हमन ले यहाँ भाजी खाए ला नहीं मिले, एकर वजह से भाजी के प्रेमी अउ हमर घर के मन, पति देव जी मन, पति देव जी हा यहाँ लगाए हे तो मुरई भाजी अउ लाल भाजी। संगवारी ल देखे में इतना बढ़िया लगथे, मतलब खुद ला ना, मतलब इतना सुकून मिलथे देख के। कब थोड़े से अउ जल्दी बड़े होही त खाबो। अपन घर के लगाए हुए चीज अच्छा लगथे। और ऐसे भी रहिथन हमन, वैसे हमन तेलंगाना में रहिथन, तो अपन छत्तीसगढ़ की कमी, अपन छत्तीसगढ़ के याद आबेच करथे। ऐसे लगथे कब पहुँचिन करके अपन छत्तीसगढ़ जाइन, ऐसे लगथे कब पहुँचबो। इतना दूर में छत्तीसगढ़ से दूर रहे के वजह से थोड़ा सा अच्छा भी नहीं लगे। ला छत्तीसगढ़ जात अउ साल भर हो जाथे, साल में एक बार जाथन। कभी कभी अगर जरूरी काम रथे त जाथन भी बीच में। ठीक संगवारी हो, आप मन ला मोर बारी कैसे लगिस और कौन कौन नीम फूल खाए, उल कमेंट करके बताइए। और बारी छोटे से वो कैसे लगिस, उल कमेंट करके बताइए। और मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़।